बाबा आनंद राम साहिब, बाबा भगत राम साहिब की जय जय श्री राधे। नमः पार्वती पतये हर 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 हर। आयो लाल सभई चो झूले झूले लाल। ओम श्री राधा श्री राधिका वृंदावनेश्वरी। ओम कृष्णाय वासुदेवाय प्रणतक्लेशनाशाय ओम नाम संकीर्तनम यस्य प्रणामो दुख शमनस। हरि ओम। सर्वधर्मान् परित्यज्य अहं त्वा सर्वपापेभ्यो भक्त भक्ति भगवंत गुरु इनके पदवंदन किए। वंशी विभूषित करा पीताम्बरादरूण पुणेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात्। हरि ओम। जय राधे राधे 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 जय राधे राधे। ओ प्यारी राधे ओ प्यारी राधे जय जय प्यारी राधे जय जय प्यारी राधे जय श्री प्यारी राधे जय श्री प्यारी राधे जय जय प्यारी राधे जय जय प्यारी राधे जय राधे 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 राधे जय जय प्यारी राधे जय जय प्यारी राधे जय जय राधे जय जय प्यारी राधे जय जय प्यारी राधे जय जय प्यारी राधे जय राधे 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 राधे जय जय प्यारी राधे जय जय प्यारी राधे जय जय प्यारी राधे जय जय प्यारी राधे ओहो प्यारी राधे प्यारी राधे ओहो प्यारी राधे ओ प्यारी राधे भानु की प्यारी राधे भानु की प्यारी राधे कीर्ति दुलारी राधे कीर्ति दुलारी राधे बरसाने वाली राधे बरसाने वाली राधे
जय जय श्री राधे जय जय श्री राधे जय श्री राधे जय श्री राधे जय जय श्री राधे जय जय श्री राधे जय राधे राधे जय राधे राधे जय राधे जय राधे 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 राधे ओ प्यारी राधे ओ प्यारी राधे ओ प्यारी राधे ओ प्यारी राधे कान्हा की प्यारी राधे कान्हा की प्यारी राधे श्री कृष्ण प्यारी राधे श्री कृष्ण प्यारी राधे बरसाने वाली राधे बरसाने वाली राधे वृंदावनेश्वरी राधे वृंदावनेश्वरी राधे जय राधे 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 राधे जय जय राधे राधे जय राधे राधे बोलो राधे राधे श्याम राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे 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 नंदलाल राधे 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 श्री कृष्ण राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे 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 घनश्याम राधे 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 कृष्ण राधे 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 रसराज राधे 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 ब्रजराज राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे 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 नंदलाल राधे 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 हे गोविंद राधे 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 सभी तो राधे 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 श्री राधे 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 श्री राधे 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 श्री राधे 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 श्री राधे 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 बोलो राधा वर कृष्ण चंद्र की श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हरे राम मिठू राम प्यारो राम अचो सतगुरन को भगवान जी भक्ति घुरूं सुमत घुरूं सेवा घुरूं सुमरन घुरूं सत्संग घुरूं श्रद्धा घुरूं विश्वास घुरूं।
मुझे ऐसा वर दे दे, गुणगान करूं तेरा। मुझे ऐसा वर दे दे, करूं तेरा। इस बालक के सिर पे गुरु हाथ रहे तेरा, गुरु हाथ रहे तेरा। सेवा नित तेरी करूं, तेरे द्वार पे आऊं मैं। सेवा नित तेरी करूं, तेरे द्वार पे आऊं मैं। चरणों के धूलि को नित शीश चढ़ाऊं मैं। चरणों की धूलि को नित शीश चढ़ाऊं मैं। नित शीश चढ़ाऊं मैं। चरणामृत पा करके नित कर्म करूं मेरा। इस बालक के सिर पे हरि हाथ रहे तेरा। मुझे ऐसा वर दे दो, गुणगान करूं तेरा। इस बालक के सर पे प्रभु हाथ रहे तेरा, हरि हाथ रहे तेरा। भक्ति और शक्ति दो, अभिमान को दो। भक्ति और शक्ति दो, अज्ञान को दूर करो। भक्ति और शक्ति दो, अज्ञान को दूर करो। अरदास करूं गुरुवर, अभिमान को चूर करो। अभिमान को चूर करो। नहीं द्वेष रहे मन में, नित ध्यान धरूं तेरा। बालक के सर पे गुरु हाथ रहे तेरा। मुझे ऐसा वर दे दो, गुणगान करूं तेरा। इस बालक के सर पे गुरु हाथ रहे तेरा, हरि हाथ रहे तेरा। विश्वास हो ये मन में, तुम साथ ही हो मेरे। विश्वास हो ये मन में, तुम साथ ही हो मेरे। तेरे ख्याल में सोऊं मैं, सपनों में रहो मेरे। तेरे ख्याल में मैं, सपनों में रहो मेरे। सपनों में रहो मेरे।
चरणों से लिपट जाऊं, तुम ख्याल करो मेरा। सारी संगत पे सतगुरु जी ध्यान रहे तेरा। मुझे ऐसा वर दे दो, गुणगान करूं तेरा। इस बालक के सर पे प्रभु हाथ रहे तेरा, गुरु हाथ रहे तेरा। मेरे यश कीर्ति को गुरु मुझसे दूर करो। मेरे यश कीर्ति को गुरु मुझसे दूर करो। इस मन मंदिर में तुम भक्ति भरपूर करो। इस मन मंदिर में तुम भक्ति भरपूर करो। प्रीति भरपूर करो। तेरी ज्योत जगे मन में, रहे वास गुरु तेरा। इस बालक के सर पे गुरु हाथ रहे तेरा। मुझे ऐसा वर दे दो, गुणगान करूं तेरा। इस बालक के सर पे प्रभु हाथ रहे तेरा। मुझे ऐसा वर दे दे, गुणगान करूं तेरा। इस बालक के सिर पे गुरु हाथ रहे तेरा। ओ सतगुरु हाथ रहे तेरा। ओ गुरु हाथ रहे तेरा। बोल सतगुरुदेव भगवान की जय। हरे राम हरे कृष्ण, हे हरे श्री कृष्ण गोविंद गोपाल दामोदर। दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। वैराग जे बिना ज्ञान टिकंदो नाहे साथ संगत जी, ख्याल कजो। इन करे भुली करे भी कदी अभिमान न अचे। केड़े भी रस्ते ते माण्हू हले, सहारो प्रभुअ जो खणे। बिना हरिय जे ओट जे वॾा वॾा साधन, वॾी वॾी तपस्या निष्फल थी वेंदी आहे। गीता में चवनि था भगवान अखंड आनंद जो जेको रस आहे, जेकी निर्गुण निरंकार वारी परंपरा आहे। भगवान को जॾहिं अर्जुन पुछनि था त प्रभु तव्हांखे कहिड़ा भक्त सुठा लॻंदा आहिनि। हिकिड़ा भक्त तव्हांजे बिना रूप रंग जी पूजा कंदा आहिनि, निर्गुण निरंकार जी। उन में ज्ञान आहे, ध्यानु ॾिजो, ध्यानु आहे, ज्ञान आहे, पर प्रेम कोन्हे। प्रेम उन सां थींदो आहे जंहिंजो रूप रंग हुजे। चओ जय श्री कृष्ण। पोइ भले तव्हां न बि ॾिठो हुजे, अंदरि हिकिड़ी छवि हुजे। कि तव्हांखे उहे भक्त ज़्यादा पसंदि आहिनि जेके तव्हांजे सगुन साकार रूप जी, जीअं नारायण भगवान, श्री राम जी, श्री कृष्ण जी, इन जी पूजा कंदा आहिनि। भक्ति योग गीता में पढ़ी ॾिसो त भगवान कृष्ण चवनि था ॿई रस्ता सही आहिनि। ॿिन्ही रस्ते ते जेके भक्त हलंदा आहिनि, हे अर्जुन मूंखे ई पाईंदा आहिनि। ॿिन्ही खे मां ई मिलंदो आहियां। फ़र्क़ु एतिरो आहे कि निर्गुण उपासना में ॾाढी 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 कठिनता आहे। तलवार जे धार ते हलण जे समान आहे। सगुन साकार में सॼो ख्याल मूंखे करणो पवंदो आहे भक्तनि जो।
श्री कृष्ण भगवान चवनि था त निर्गुण रस्ते में जेको हले उहो बि मुंहिंजो ई सहारो खणी हले, मुंहिंजी ओट खणे, न त अभिमान हिकु ॾींहुं हुनखे किराए छॾींदो, अहंकार जे करे किरी पवंदो। असां जेके प्रेम सां मुंहिंजी कथा कंदा आहिनि, मुंहिंजी चर्चा कंदा आहिनि, ॿ भक्त मिली करे पाण में मूंखे निहारींदा आहिनि, मूंखे ॻाईंदा आहिनि, मुंहिंजा लीला चरित्र प्रसंग कथाऊं श्रवण कंदा आहिनि, उहे भक्त मूंखे सरलता सां पाए वठंदा आहिनि। उहे भक्त मूंखे सभिनि खां वधीक प्यारा बि आहिनि। अच्छा, केवल गीता जी ॻाल्हि न आहे, रामायण में बि भॻवानु चयो आहे, भागवत में बि भॻवानु चयो आहे, भक्तीअ जी महिमा ॿुधाई आहे। उद्धव महाराज खे त अद्भुत महिमा ॿुधाई आहे। 11हों स्कंद पढ़ी त ॾिसो, चओ हरे कृष्ण। भगवान जी शरण में भक्तमाल जी ता कथाऊं ॿुधियूं, हज़ारे हज़ारे संकट आया आहिनि, लेकिन आंच बि न आई आहे भक्त ते। कीअं भगवान ढाल ठही करे, सुरक्षा चक्र ठही करे उन्हनि जी रक्षा कई आहे। नारद महाराज जे मथां काम जो बाण हलियो त ॾिसो भगवान उनखे बचाए वरितो। पाण शाप खयो नारद जीअ जो, लेकिन नारद महाराज जी रक्षा करे वरिती। अहंकार पकड़े वरितो, अहंकार खे नाश करण जे लाइ भगवान काम में उनखे लीला ॾेखारी। जेके अहंकार खे काम खे जीते आया, उहे अहंकार में किरी पिया। वरी क्रोध बि अची वियो कि भगवान खे शाप ॾेई छॾियूं नारद जी महाराज। तॾहिं भगवान जॾहिं पंहिंजी माया संवरण कई, हरण कई पंहिंजी माया, पोइ नारद जीअ खे होश आयो, किरी पियो चरणनि ते कि प्रभु मां तव्हांजो सेवक थी तव्हांखे शाप ॾेई छॾियो। ओहो, रोअण लॻो। भगवान चवनि था न नारद जी, सभु मुंहिंजी इच्छा सां थियो आहे। इहा कथा ॿुधी त या बि भुलिजी आयो, सभु त चुप वेठा आहियो। तव्हां त ॿुधी आहे न, तव्हां छा था ईअं ईअं कयो? तव्हां त सभु ॼाणो न, ज्ञानी आहियो न, तव्हां भुलिजी आयो न लॻे थो। इहा कथा रामायण जी कथा तव्हांखे ॿुधाई आहे कि नारद महाराज हिकु बार तपस्या में वेठा त राजा इंद्र ढिजण लॻो मतां स्वर्ग जो सिंहासन न खणी वञे। अप्सराऊं मोकिलियूं, कामदेव मोकिलियो, उन अस्त्र हलाया वॾा काम जा, मारण स्तंभन आदि आदि, लेकिन हीला न हलिया, हारजी वियो। तॾहिं जॾहिं नेण खोलिया नारद महाराज त राजा इंद्र हथ जोड़े बीठो। नारद महाराज चयो राजा इंद्र घबराए न, मां तुंहिंजे लाइ थोरी नथो भक्ति कयां, तुंहिंजो राज खपे मूंखे स्वर्ग जो, मां त नारायण जे प्रेम जे करे भक्ति थो कयां। राजा इंद्र बि प्रसन्न थिया, लेकिन हिते काम खे त जीते वरितो नारद महाराज, अहंकार अची वियो। भोले बाबा खे वञी करे पंहिंजी कहानी ॿुधाइण लॻो। भोले बाबा उथी वेठा कि नारद जी त हमेशह राम कथा ॿुधाईंदा आहिनि, अॼु काम कथा था ॿुधाइनि कि मां काम खे जीते आयो आहियां। शिव भगवान सम्झायो त नारद जी मूंखे इहा ॻाल्हि ॿुधाई त नारायण भगवान खे न ॿुधाइजो। लेकिन नारद महाराज काथे मञण वारा हुआ। शिव जी बि सम्झी विया भगवान हिननि खे कृपा था कनि पिया। कॾहिं कॾहिं कंहिं घाव खे मिटाइण जे लाइ उनजो रोग वधाइणो पवंदो आहे उनजो, कि तॾहिं हे घाव फाटंदो, थोरो अञा भरजण ॾेसि हिनखे। चओ हरे राम। कॾहिं कॾहिं उल्टी बि कराइणी पवंदी आहे, माण्हू ग़लति खाई वठंदो आहे त। शिव जी सम्झी आहे, लेकिन नारद चवनि था वाह, हा मां हाणे जीतियो आहे काम खे, त ॾिसो भोले बाबा चवनि था भगवान विष्णु खे न ॿुधाइजो। हा अरे मूंखे त गुस्सो बि न आयो। शिव भगवान जॾहिं काम खे जीतियो त गुस्सो करे कामदेव खे जलाए रख करे छॾियो हुई। तॾहिं सिधो नारायण भगवान वटि पहुता। नारायण भगवान अॼु ॾाढो सम्मान ॾिनो आहे ऐं पंहिंजे सिंहासन ते विहारियो आहे। चओ जय श्री कृष्ण। नारद महाराज तॾहिं बि न सम्झा, ॾाढो आवाज़ कयो। तॾहिं भगवान लीला कई, मां विस्तार सां नथो ॿुधायां। कि रस्ते में सुंदर नगर आयो, नज़र राजा नज़र आया। घुमंदे घुमंदे नारद जी विया त उनजी कन्या ते मोहित थी विया। हाणे कामदेव खे जीते आया आहिनि, स्वर्ग जी अप्सराउनि खे कामदेव खे हाराए आया आहिनि, पर भगवान जी माया में हार थी विया। हाणे भगवान विष्णु खे चयूं त मूंखे कहिड़ो रूप ॾियो? पंहिंजो। भगवान जो नालो आहे हरि। मूंखे हरि रूप ॾियो, पाण जहिड़ो सुंदर ठाहे छॾियो। संस्कृत में हरि बंदर खे बि चइबो आहे। भगवान हुनखे बंदर जो रूप ॾेई छॾियो। हुन चई मूंखे रूप मिले सुंदर, भगवान ठाहे छॾियो बंदर। ऐं भगवान जी लीला हुई, भगवान ई त हुया।
वो लक्ष्मी माता हुई, ॿिनि रूपनि में भगवान आया। राजकुमारी अची करे भगवान जे गले में वरमाला विधी ऐं नारद महाराज ॾिसंदा रहिया। उते शिवजी जा ॿ गण वेठा, उहे मजाक करण लॻा, नारद जी छा त सुंदरता लॻो, ओहो हेॾो सुंदर, वरमाला त तव्हांजे गले में करणी आहे, तय आहे। नारद जी बि सम्झनि पिया त आख़िर वरदान वठी आवां भगवान खां, इहे सोचनि थोरी पिया मजाक था कनि। हाणे त अञा बढ़िया ठसके सां वेठा नारद जी, ऐं वीचारी आई देवी जी राजकुमारी, त हुन त ॾिठो बि कोन नारद जीअ खे। नारद जी सोचनि था घुमी घुमी वरमाला त मुंहिंजे गले में विझंदी। चओ हरे राम। एतिरे में शिवजी जा गण ॾाढी मजाक करण लॻा, ऐं जेॾीमहिल वरमाला भगवान जे गले में विधई, भगवान उतां हलंदा थिया, तॾहिं शिवजीअ जा गण चवण लॻा, महामुनि थोरो सुंदर मुखड़ो जल में ॾिसो त सही। जल में वञी करे जो निहारियो पंहिंजो मुखड़ो, त ॾिठई त सुंदर जी जॻह ते बंदर क्रोध में भरिजी आहे। सिधो भगवान ॾे चई, अॼु भगवान खे शाप ॾींदुमि। भगवान जी मस्ती ॾाढी वधी वई आहे, जेको अचेसि थो मन में भगवान करे थो। समुद्र मंथन थियो, जहर निकितो त वीचारे शिव भगवान खे पीआरे छॾियईं, बावलो करे छॾियईं। नारद जी था चवनि, कोई आहे कोन न, सभिनि खां वॾो पाण ई आहे, इन जे मथां कोई आहे कोन। पुरस्कार दंड ॾियण वारो इहो ई आहे। अॼु ख़बर पवंदसि भगवान नारायण खे कंहिंसां छेड़छाड़ कई आहे। चओ हरि राम। ईअं क्रोध में ॻाल्हाईंदो वियो, ऐं जो क्रोध में वञे थो अञा वैकुंठ, उते विच में ई भगवान बि वरी प्रकट थी आहे। ॾिसो, इनखे चइबो आहे आग में घी विझणु। ऐं एॾे मिठे अखरनि में पुछनि था, अरे उतावली के साथ कहाँ चले नारद जी। हाणे त ईअं बिल्कुलु ओहो, रोम रोम बाहि में भरी वियो। भगवान वरी उन में जले में नमक छिड़के चवनि था, अरे नारद जी एॾो जल्दी जल्दी काॾे था वञो, हिते बीहो, हिते बीहो, तव्हां ॾेई पियो अचां। तव्हां खां कंहिंजी ख़ुशी सहन न थींदी आहे छा? हा, पाण खे राजा महाराजा सम्झी वेठा आहियो। जंहिंखे आयो मन में जेको तव्हां करे छॾियो, कुझु बि करे छॾियो, अॼु तव्हांखे पतो पवंदो। तव्हां खां घुरियो सुंदर, तव्हां बंदर मुख ॾिनो आहे। अॼु मां स्त्री जे विरह में तड़फां थो, कॾहिं तव्हां बि तड़फंदो। चओ हरे राम। जेको मुंहिंजो मुंहुं ठाहियो अथव न, बंदर ई तव्हांजी मदद कंदो, सहायता कंदो। चओ हरे कृष्ण। बढ़िया वेही करे सिंहासन ते राज था हलाए पिया। वञो धरतीअ ते त पतो पियो तव्हांखे, तव्हां बि वञी करे जनम वठो। मूं वांगुरु विरह में तड़फो त पतो पए तव्हांखे। अहिड़ा जो अभिशाप ॾिनई। चओ जय श्री कृष्ण। तरी भगवान माया हरण कई। चओ जय श्री कृष्ण। पोइ होश आयो, चरणनि ते किरी पियो, रोअण लॻा नारद जी। भगवान चवनि था, रो न, शिव भगवान जी भक्ति कयो। पंहिंजो नालो न चयो भगवान, शिव भगवान जो सिमरन कयो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। तव्हांजे मन जो मलाल दूर थी वेंदो। तव्हां मुंहिंजी संतान आहियो। ॿार खे अगरि कोई रोग थी वञे त माता पिता जी ज़िमेदारी थींदी आहे उनजो रोग दूर करणो। नारद जी, तव्हांजे अंदरि अहंकार जो रोग अची वियो, काम जो रोग अची वियो, उहो कीअं दूर कयां मां? इन करे इहा सभु लीला कई आहे। कि प्रभु तव्हां त लीला कयो, पर माखो त अपराध थी वियो। मुंहिंजी मन जी पीड़ा कीअं दूर थींदी? कुझु न थींदो, शिवजीअ जो भॼन कयो। उतां आया नारद जी महाराज, वरी वापसि उते आया आहिनि, काथे? जेके ॿ शिवजीअ जा गण हा। चओ हरि राम। वञी करे चऊं, वञो धरतीअ ते तव्हां बि वञी करे राक्षस बणिजो। हाणे त रोअण लॻा, हाहाकार करण लॻा, चवण लॻा, रो छो था? नारद जी था चवनि। गण चवण लॻा, रो नाच कयूं, नृत्य कयूं, शाप ॾेई वेठा आहियो, असांखे त रोअंदासीं न। भगवान चवंदा, तव्हांखे छा? भगवान खे बि शाप ॾेई आयो मां त। हा, तव्हां छा आहियो? भगवान खे शाप ॾेई आयो आहियां। इन करे तव्हांखे बि धरतीअ ते वञिणो ई पवंदो। चओ हरे राम। बिना भला रावण कुंभकर्ण जे भगवान रघुनाथ जी लीला राम लक्ष्मण जी कीअं थींदी? भरत शत्रुघ्न जी। इन तरह सां भगवान लीलाऊं कंदा आहिनि। ऐं ॾिसो, प्रहलाद महाराज भगवान जो सहारो खयो, रक्षक भक्षक ठही वियो। उनजो पिता हिरण्यकश्यप तलवार सां कटराई, जहर ॾिनई, पहाड़ मां धिको ॾिनई, नांगनि सां कटाइण जी कोशिशि कयईं, बुख प्यास ते विहारियईं, आग में जिंदो जलराई, कृत्या छॾी उन जे गुरुनि, लेकिन कुझु बि न थियो, कंडो तक न लॻो।
ईअं भगवान पंहिंजे भक्त जी रक्षा कंदा आहिनि। चओ जय श्री कृष्ण। त चवनि था भाई भगवान जो सहारो खणो। श्री कृष्ण गोविंद। हे नाथ नारायण वासुदेव। ॾाढो सुंदर भाव कि प्रभु तुंहिंजो सहारो न हुजे हा त असां इंसान ई न बणूं हा। अॼु मनुष्य जे आकार में न हुजूं हा, पशु पक्षी जीव जनता हे नांग विछूं कहिड़ा कहिड़ा 84 लख जोड़ियूं काथे काथे भटकूं हा। हे तुंहिंजी करुणा कृपा आहे त अॼु मनुष्य बणिजी वेठा आहियूं। तुंहिंजे सहारे असांजो परिवार आहे, हे कुटुंब कंबीलो आहे ऐं हीअ भक्ति भी तुंहिंजे सहारे त टिकियल आहे। असां में कहिड़ी ताक़त आहे? ॾिसो असां सम्झंदा आहियूं न भक्ति मां थो कयां, भॼन मां थो कयां, पाठ मां थो कयां, इन में भी भगवान जो सहारो सम्झणु खपे। ऐं तुंहिंजे ई सहारे तुंहिंजो सहारो खणी वेठा आहिनि ऐं तुंहिंजो आसरो जेको खयो आहे उहो टुटे न, अशरदा न अचे, इन में भी तुंहिंजो सहारो खपे। सहारे में सहारो। चओ हरे राम। आ तू कृपा कर त मूंखे आनंद मिले, 8 ई पहर मां तो में लीन थी वञा। तुंहिंजो सहारो जे की न हुजे हा, मनुष्य जो चोलो की न मिले हा। तुंहिंजो सहारो जे की न हुजे हा, मनुष्य जो चोलो की न मिले हा। तुंहिंजो सहारो तुंहिंजे सहारे कुटुंब कंबीलो, तुंहिंजे सहारे कुटुंब कंबीलो, तुंहिंजे सहारे अमृत वेलो, तुंहिंजे सहारे अमृत वेलो, तुंहिंजे सहारे भक्ति कमाया, तुंहिंजे सहारे भक्ति कमाया, तुंहिंजे दया सां गुण तुंहिंजा गाया, तुंहिंजे दया सां गुण तुंहिंजा गाया, हो तुंहिंजे दया सां गुण तुंहिंजा गाया। तुंहिंजो सहारो जे की न हुजे हा, मनुष्य जो चोलो की न मिले हा। तुंहिंजो सहारो की न हुजे हा, मनुष्य जो चोलो की न मिले हा।
जंहिंखे तूं ॾींदे वठे सोई आसरो, जंहिंखे तूं ॾींदे वठे सोई आसरो, सारे जगत जो तूं ॾियण वारो, सारे जगत जो तूं ॾियण वारो, हा सारे जगत खे तूं ही ॾियण वारो, तुंहिंजो सहारो जे की न हुजे हा, मनुष्य जो चोलो की न मिले हा, तुंहिंजो सहारो की न हुजे हा, मनुष्य जो चोलो की न मिले हा। तूं जे ॾींदे त आनंद पाया, तुझे ॾींदे त आनंद पाया, अठई पहर छल तोखे मां ध्याया, अठही पहर छल मां ध्याया, तूं जे ॾींदे त आनंद पाया, अठई पहर छल तोखे मां ध्याया, अठई पहर छल तोखे मां ध्याया, तुंहिंजो सहारो जे की न हुजे हा, मनुष्य जो चोलो की न मिले हा, तुंहिंजो सहारो जे की न हुजे हा, मनुष्य जो चोलो की न मिले हा, तुंहिंजो सहारो जे। बोलो सर्वाधार भगवान की, जय अच्युत अजित भगवान की, राम साहिब की। जय। बाबा जन जा भजन ॾाढी गहराईअ वारा अथव, हिकु लाइन ॿुधी करे सोचणो पवंदव तॾहिं अर्थ सम्झ में ईंदव। चओ हरे राम। छो जो हिन में वैराग भरियल आहे, और सची ॻाल्हि आहे पहिरीं सीढ़ी त वैराग आहे। जेसि ताईं माण्हूअ जे अंदरि वैराग्य न आहे त उहो छा अनुराग कंदो ॿुधायो न। चओ जय श्री कृष्ण। कल्ह तव्हां कथा ॿुधव बाबा बुढे जी, पहिरियों उनखे वैराग आयो न नंढी उमिरि में, तॾहिं त प्रेम आयो। बिन भय होए न प्रीत, रामायण में तुलसीदास महाराज चई छॾियो, बिना भव जे प्रेम थियण वारो न आहे। चओ हरे कृष्ण। चिट्ठी आई आज साध संगत जी, छा थी चए हीअ? आज निरंकारी सिस्टर्स गोपी गीत गाएंगी। 11 से 15 श्लोक ताड़ियूं वॼाए करे कयो अभिनंदन। इन खां पोइ बचंदनि बसि बाक़ी 4 श्लोक, हा न। पोइ चकरभाटा नगरीअ में थी थो सघे, बिलासपुर में थी थो सघे, छत्तीसगढ़ में पहिरियों नंबर अची वञनि जंहिं पूरो गोपी गीत यादि कयो आहे। चओ हरे राम। त निरंकारी सिस्टर्स हाज़िर थियो भाई, सगुन साकार गोपी वल्लभ भगवान जा गीत गायो। जय श्री कृष्ण। अततियात भवात चारयन् पशून् नलिना सुन्दरम् नाथ ते पदम् शीलतृणा कुरे सीदा
त्वां पश्यताम् कुटिलकुन्तलम् श्रीमातां च ते जड उदीक्षताम् पश्मकृद्दृशाम्। जय श्री कृष्ण। ॾाढी भागन वारी सदोरी हे न्याणियूं, केॾी वॾी ॻाल्हि आहे, केॾो ही शुद्ध घी आहे, अमृत आहे, असली प्रेम जो अमृत आहे। अॼु इन्हनि खे भले अर्थ सम्झ में नथो अचे, पढ़ंदे पढ़ंदे ॻाईंदे ॻाईंदे सुभाणे कुझु समय खां पोइ इन्हनि खे अर्थ सम्झ में ईंदो ऐं वाणी त कंठस्थ थी वई। उहा ई वाणी जेकी गोपिन ॻाई आहे, राधा राणी ॻाई आहे, त हिननि ते केॾी सकारात्मक पॉजिटिव एनर्जी ईंदी, कृपा थींदी, करुणा थींदी, प्रभुअ जी सदा सदा रहमत थींदी, जंहिंजे हिकु हिकु अक्षर खे वरदान मिलियल आहिनि। भागवत जे हिकु हिकु अक्षर खे वरदान आहे, हिकु हिकु अक्षर बि कपिला गऊ जे दान जो लाभ ॾींदो आहे। ॾाढी ॾाढी कृपा रहे प्रभुअ जी। बाक़ी बसि 4 श्लोक परते गुड़ गुड़ तूं बि गुनगुनाए न सुभाणे, उणिवीह ॿुधाए छॾ, यादि करे वठ। ॾिसूं था केरु तो तूं पहिरियों थी ॿुधाए की हो था ॿुधाइनि। चओ हरि राम। ॿारनि खे यादि करायो, गोपी गीत पढ़ो मिठे आवाज़ में, यूट्यूब में बि अथव, सभिनी संतनि जा बि ॻायल अथव, लिरिक्स बि मिली वेंदव, सभु मिली वेंदो। कम से कम हिकु हिकु श्लोक करे तव्हां पढ़ंदव, ॻाईंदव त ॿारनि खे यादि थींदा। तव्हां ई वेठा हूंदव हथ ते हथ रखी त हुननि खे त फुर्सत मिली वेंदी। चओ जय श्री कृष्ण। करी ॿारनि खे चओ, वे मूंखे अॼु मूंखे भागवत जो कोई श्लोक ॿुधाए, रामायण जा दोहा ॿुधाए, ओम कृष्णाय वासुदेवाय ॿुधाए। चओ हरि राम। त उन्हनि खे कुझु त यादि करायो जेकी जीवन जी संपत्ति हुजे, हिते बि कमु अचे, मथे बि कमु अचे। चओ हरि राम। हा भाई 3 हरि लाल श्याम सुंदर भगवान। न पूजा का थाल सावरे, ना अक्षत ना चंदन है, ना पूजा का थाल सावरे, ना अक्षत ना चंदन है। मौन खड़ा हाथ जोड़ने हारूं, अंतर मन हरि बंधन है। मौन खड़ा हाथ जोड़ने हारूं, अंतर मन हरि बंधन है। श्रद्धा सुमन नीर आँखों का, प्रभु तुम ये स्वीकार करो। शाम हमारी पूजा अर्चन, कृपा कर स्वीकार करो। शाम हमारी पूजा अर्चन, कृपा कर स्वीकार करो। शाम हमारी
बंसी की वो मधुर रागनी आकर शाम सुना जाओ। बंसी की वो मधुर रागनी आकर शाम सुना जाओ। व्याकुल है प्रभु प्राण हमारे आकर देर बंधा जाओ। व्याकुल है प्रभु प्राण हमारे आकर धीर बंधा जाओ। नंदू की विनती है मेरे भगवन दर्शन दो सब पीर हरो। श्याम हमारी पूजा अर्चन कृपा कर स्वीकार करो। श्याम हमारी पूजा अर्चन श्याम हमारी पूजा अर्चन कृपा कर स्वीकार करो। श्याम हमारी पूजा हो सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। हाँ सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। ओ ऐसी प्रीत बढ़ी वृंदावन। ऐसी प्रीत बढ़ी वृंदावन। गोपिन नाच नचाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। ओ दुर्योधन को मेवा त्याग्यो। दुर्योधन को मेवा त्याग्यो। साग विदुर घर खाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई। हाँ हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हो हरे राम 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हो हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे राम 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 हरि बोल। हरे हरे। हो हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। हाँ हरे राम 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 हरे हरे। हरे राम
राम राम हरे हरे सीता राम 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 हाँ सीता राम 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 श्री राम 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 हो सीता राम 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 सीता राम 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 हाँ सीता राम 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 सीता राम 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 हाँ राम सीता राम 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 हाँ सीता राम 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 हो सीता राम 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 सीता राम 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 हो राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम हो राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम राधे राधे श्याम बोलो राधे राधे श्याम ओ राधे राधे श्याम बोलो राधे राधे ओ श्याम बोलो राधे राधे श्री राधे राधे श्री राधे राधे श्याम राधे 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 श्री राधे राधे श्री राधे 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 आवाजो साथ संगत जी राधे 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 चंद्र भगवान की जय ओम शांति हरि हरि पवन तनय संकट हरन मूरत रूप राम लखन सीता सहित हृदय बसों सुरभूप हरि ओम भूर भुव स्वः तत्सवितु वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम शांति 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 ओम। बोलो श्री जगदम्बे मैया की जय। धर्म की अधर्म का प्राणियों में विश्व का हर हर महादेव जो बोले सो तरे जगत गुरु श्री चंद्र हरे। सुभाणे एकादशी तव सात संगत जी देवशैनी एकादशी रात जो नवे को यारे मेहरबानी करे सब परिवार घरन के ताला लगाए सिंधी में कुल्फ चेबो तव कुल्फ लगाए पहुंची वंजो आड़े पाड़े वारन के समझाए प्रेम सां वठंदा अचजो ऐं एकादशी जो लाभ वठजो। ऐं हिकिड़ी अरदास नरेश बब्बन पंजवानी दुख दूर थियनि प्रभु जी कृपा थिए रोग निवृत्त थियनि। ओम कृष्णाय वासुदेवाय प्रणत क्लेश नाशाय। ऐं अॼु बलराम नथानी तिन जो हैप्पी हैप्पी बर्थडे आहे केक कटींदा उन्हनि खे बि ताड़ियूं वॼाए आशीर्वाद ॾियो। बोल वृंदावन बोलो सीताराम जी लक्ष्मण जी भरत जी शत्रुघ्न जी श्री हनुमान जी महाराज की। श्री सत्संग आज के श्री जगदम्बे
श्री तुलसी जी, श्री वसुंधरा, श्री गौ, आयो लाल सबई चो। अच्छा काथिन बलराम नथानी जल्दी अचो केक कटियो। अच्छा अंकल इन छा? ये असांजे मित्र जा अंकल इन ना? हाँ वीके जा अंकल तो भाई। कृपा कृष्ण की मिलती ही रहे, श्याम गुरु की चलती रहे, कृपा कृष्ण की मिलती रहे, श्याम गुरु की चलती रहे, मिले सारी संगत का प्यार, दुआ मेरी हो कबूल, खुशियाँ मिले भरपूर, खुशियाँ मिले भरपूर, खुशियाँ मिले भरपूर, आपको खुशियाँ मिले भरपूर, खुशियाँ मिले भरपूर, खुशियाँ मिले भरपूर। हाँ भाई न बालक जो तो माफ़ कजो, हिन जो नालो तो बलराम, हे तो असांजो सहनाओ। हैप्पी बर्थडे। ॾाढो गुस्सो कंदो अथव। हा गुस्से में ॾाढो चिलाईंदो अथव। हाणे शांती आई त सत्संग में